सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उपराष्ट्रपति चुनाव लेल वोटिंग आज होए। सी.डी. राधाकृष्णन और बी सुदर्शन रेड्डी होतन आमने सामने। वोट के गिनती भी आज हो जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज बाढ़ग्रस्त राज्य के करतन दौरा। सुप्रीम कोर्ट एकदम से साफ कर देलक कि आधार मतदाता सूची लेल है वैध पहचान पत्र। महिला सभे लेल 80 गो पिंक बस पटना के सड़क पर दौड़ल। महिला रोजगार योजना के तहत बिहार में अबले 30 लाख महिला आवेदन भरलन। राजस्थान में आज पेश कैल जा सका है धर्मांतरण विधेयक। चार धाम यात्रा फिर से चालू हो गई। दुनिया के 10 देश में सिमट के रह गेलक बाघ, जेकरा में अपन देश भारत भी है शामिल। कुलगांव में दूगो आतंकी ढेर। कटिहार के मनिहारी प्रखंड के बाढ़ग्रस्त क्षेत्र में सांसद तारिक अनवर आदमी पर घोड़ कंधैया चढ़ के बाढ़ क्षेत्र के कैलन दौरा। सीतामढ़ी के बाबू नरहा गांव में रात के खाना खाइत छात्रा प्रिया के छत पर गला काट के कर देवल गई हत्या। भभुआ के प्राथमिक विद्यालय शिवपट्टी में खेले के दौरान दूगो लइकन अपने में टकरा गेलन, जेकरा से एगो लइका के हो गेल मौत। नेपाल में युवा सभे हो गलन एकदम से बेकाबू, संसद भवन में कैलन तोड़फोड़। 19 से बेसी के है मौत के खबर, तब 400 से बेसी लोग हो गलन घायल। नेपाल में जहां तहां कर्फ्यू लागू कर देवल गए। तख्ता पलट के कुछ लोग जता रहलन है आशंका। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप विदेशी कंपनी के चेतौलन कि सभे के अमेरिकी कानून माने पड़त। 1.5 लाख से बेसी पिंडदानी प्रेत शिला में कैलन पिंडदान। गया जी में अबले 3 लाख से बेसी पिंडदानी पहुंचलन। आज नेता विपक्ष तेजस्वी यादव गया जी के विष्णुपद में कर सकत पूजा अर्चना। पितरपख मेला में 70 गो स्वास्थ्य शिविर अलगे अलगे जगह लगावल गेल है। कांग्रेस जिला अध्यक्ष संतोष कुमार इमामगंज के करमौन से शुरू कैलन स्वतंत्रता सेनानी परिजन समान यात्रा। आओ अब कुछ खेल के समाचार। हॉकी विजेता टीम के हर खिलाड़ी के बिहार सरकार दे 10-10 लाख रुपया। टी20 एशिया कप आज से अफगानिस्तान और हांगकांग करतन उद्घाटन मैच। महिला हॉकी एशिया कप में भारत सिंगापुर के 12-0 से हरा दिलक। उन्हें यूएस ओपन के खिताब अलका राज जीतलन। ई मैच के अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप भी देख रहा है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि उत्तर प्रदेश के कैकन जिला में बरस सका है भारी पानी, नदी में आ सका है बाढ़, सावधान रहे के है जरूरत। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।